आज संध्या बेले मोर टिके आलू चप खाइबा इच्छा होला आ सेति बो को कहली कि बो मो टिके आलू चप बनै दो बो कहला कि हो ठीक अछि बनै दोछि आसंतु देखबा बो आलू चप केमिति बनौछि। प्रथमे तो किछिटा आलू को काटिके भलसे धोइ नेला तापर सब आलू रे पानी दे भलसे सिजिबा पे छाडी देला आ एपटे अदा रसुण को छेची मरचोंडा मसला गुंडा हल्दी गुंडा कंचा लंका पियाज को काटी रखि नेला ओ एति भीतर आलू हमर सिजी सारलानी तार गोटे गोटे करी चोपा छडी रखि नेला एथिर अल्प लूण पके ताको भलसे चकटी नेला आलू चकटा हमर रेडी हो सारलानी एबे गैस लगे कड़ाई को बसे तेल को पके नेला तापर हेतिर सोरसो जीरा कंचा लंका को पके फुटै नेला से फुटी सारबा परे हेतिर पियाज अदा रसुण को पके नेला पियाज अल्प भाजी हो सारबा परे हेतिर मरचोंडा मसला गुंडा हल्दी गुंडा को पके भलसे भाजी नेला भलसे भाजी हो सारबा परे चकटी थेबा आलू को हेतिर पके भलसे गोळै नेला आलू चकटा हमर रेडी हो सारलानी तापर गोटे जगह रे बेसन को पके नेला तापर हेतिर अल्प लूण हल्दी गुंडा मरचोंडा मसला गुंडा अदा रसुण पेस्ट को पके अल्प पानी दे देला तापर गोटे बहले बेटर ठेबा जे ताको गोळै नेला रेडी रखिथबा आलू को गोल गोल करी से बेटर रे पके तेल रे छाणीबा को लागिला गोटे साइड भलसे भाजी हो सारबा परे आ गोटे पट साइड को उल्टे भलसे भाजी नेला दो साइड भलसे भाजी हो सारबा परे ताको तेल रो छाणी गोटे प्लेट को बाहर कर नेला रेडी होलानी हमर आलू चप आ डेरी नगरी मत आनी देला टेस्ट करबाकू आपण विश्वास करबेनी मार्केट हारु भी बोर हाथ रंदा आलू चप बहुत टेस्टी थिला।